बस बस खिल ना इतना मुर्स ते झेड़ा न झेड़ा कर झेड़े च धक लगदे भी न खरीदे भी न मैं खुद भला पर इहो दस तेरी गैरत भला खत्म थी है क्या सफा चट थी गई आखिर तू चवण छा तो चाहे खोले बुधाए कमदार पर ते वाली भेण न मोलाई ना जमीन ते कचारा करे दी बैठी है वने डहक पे देवे बस कमदार बस बात के लगाम दे मैं अपने अखा नाल दिठी आंदा हुणे बस कर होने हलू तो चवा तो निकल मुझे खिने गयो चल खड़ी 2 मिनट खड़ी 2 मिनट ओ वनेरा खड़ी अम्मा खड़ी ओ अम्मा 2 मिनट खड़ी खड़ी अम्मा ओ वनेरा अरे कमदार मुके बुधाए छोड़ तू केर वीडियो आता था इली बोलाई ओ हेता में कुटियाने इकल बेचारे गोट छो काला दिलू मैं रोज तो मार न चाहता गया जब मैं को कम कल कटो बाबा मैं कमदार न करे सा अरे छो छरियो था पानो गोठ हाणे न है तरे मौलाई था घट न थिंदी आए त कई न उन था तने मथे ते चढ़ी आन हाणे न मौलाई वारन के मां ॾिसी रहंदुसि कमदार ॾिसी रहंदुसि अचा मूंसां दिल्ली में विड़े मुखे आयो आ मारण बनी भा मीर खान सा आराम कर अरे बुधाए तो सयू आहे छा तुझो छाते मतो खराब थियो नेट गाल करिया हिंद हिंद नक्का का पैसे जाना संदा सजे गोठ में पुछे चाचा पुछे के कैसा मिलना भई पुछे साणो थी मां सब पुछा क्या तो हिक हिक गाली जी खबर ले भी चाचा जेतरो जल्दी थी सके जेतरो जल्दी थी सके सच्चे जी नजर सां शादी करे मुझे जे तो खा कुछ न तो थे त पो मां पाण सब कुछ मां पाण हाँ सोट तू दिल जाए कर मैं नजूर शादी करेंदुम अरे ये थी दो तू वे हो ये थी दो अरे बुद्धो ने जी
नज़र सां शादी छॾायो असांजी जान। परेशान न थी मां अॼु ई नज़र सां शादी जो बंदोबस्तु कयां थी। वठी वञे छोरीअ खे वठी वञे कढे थो जाने मुझे खंजा गया जाने कमाल तो तुझे ये होए कचरा कचरा न कयास ये ठग थदो थी गया मगज खराब थी न बुधे तो न समझे तो रुकी बकवास लाती थी जे तू चयो उहे कयो न खाली थी असी बंदूक हरी वही अचो सरताज मां घणा भेरा तोखे मना कई आहे त तूं ज़मीन ते मानी खणी न ईंदी कर। न मोलाई ईअं नथो थी सघे मुंहिंजो साहु ॿनी ते बुखे पेट कमु करे ऐं मां पेट भरियो घर में वेठी हुजां ॻाल्हाए त ईअं त ॼण की मूंसां प्यार ई न थी। तोसां प्यार व्यार मुंहिंजो कोन्हे को। हल या मानी रखो घर वञ टेम सां। सुणो आहीं सुठो आहीं मिठो आहीं केॾो न सुणो आहीं केॾो न सुठो आहीं प्यार कया थी तोसां तूं मूंखे मिठो आहीं केॾो न सुणो आहीं केॾो न सुठो आहीं प्यार कया थी तोसां
मीठी मानी खावां तो ॿीहर मां कोन खाईंदो सां। अगरि तोखे मिलणो हुजे मूंसां त अची घर मिलंदी कर, ज़मीन ते न ईंदी कर। ठहियो ठहियो हाणे चरी तोसां त मुंहिंजी मोहबत बेइंतिहा आहे। घणो कूड़ न ॻाल्हि सच थो चवां, चवे त मां कसम खणां, खण मुंहिंजो कसम। तुंहिंजनि हिन सुहिणनि नेणनि जो कसम ऐं तुंहिंजे हिननि वासिंग वारनि जो कसम, सिंध सुनारी जो कसम, सचल भेटाई ऐं उस्ताद बुखारी जो कसम। बस बस अहिड़नि कसमनि खे त को काफ़र ई मुंहुं ॾेई थो सघे। मूंखे पक आहे कि तूं मुंहिंजो आहीं। पोइ रोज़ तूं इहे कसम छो खणाईंदी आहीं? छा मूं ते एतबार न हूंदो आहे तुंहिंजो? ज़माने जी रितुनि ऐं रस्मनि खां, वक़्त जी वाह खां ख़ौफ़ थींदो आहे मोलाई। ऐं मोलाईअ जे दिलि में गुलाबनि जा गुलाब टिड़ंदा ऐं उन्हनि जी ख़ुशबू हमेशह तुंहिंजे लाइ हूंदी सरतार, तुंहिंजे लाइ हूंदी सरतार। तोखां बग़ैर त मुंहिंजो ॾींहुं ई न कटिबो आहे। दीवाननि वांगुरु तोसां प्यारु कंदो आहियां सरतार। मां सिर्फ़ु तुंहिंजो आहियां, तुंहिंजो आहियां सरतार। मोलाई मूंखे ॾाढो भउ थींदो आहे त ही जेके ज़माने जा माण्हू आहिनि न त तोखे मूंखां खसे न वठनि, इन खां ॾींदी आहियां। गोली हलाइणी थी त हले, बाक़ी धमकी न ॾे मूंखे। मोलाई तुंहिंजे हिन बंदूकनि खां न एंट्री थो परे कर बंदूक पाड़ो रे पाड़ो कन मो पाड़ो न था परू हिन जे बदिरां मां तो क्या थी वञा। मूंखे मार, मोलाई खे न मार। रंगी न इज्जत न गैरत रंगी न मल्हाए। पहिरियां त हिन खे ज़मीन आसमान जा सितारा ॾेखारियां, पोइ तो तुंहिंजो जहान बि ठाहियां। हिनखे हथ न बद, अगरि हिनखे बंदूक हलाइणी आहे त हला। तुंहिंजी बंदूकनि खां मोलाई नथो ॾिजे। चाची छो उदास थियां? नरो नरो अला भली कंदो, नरो नरो। चाची इहो सॼो कसूर मुंहिंजो आहे, हैदर जो कोॾो न आहे ऐं सभिनी खे मां थी रोवायां। चाची चाची मूंखे माफ़ कर चाची। पर पुट मोलाई हेॾो ज़ुल्म थियो, तव्हांजी वजह सां, थोड़ी ग़लतीअ जी वजह सां। बस पुट खैर आहे। अम्मा मूंखे बि माफ़ कर, मूंखां ग़लती थी आहे, मां मजबूर आहियां। मां चाची बस हलो, बस हलो हलो अची मुंहिंजो दुश्मन त अञा ज़िंदा घुमी रहियो आहे। लॻे थो तुंहिंजा संद सुकी त न विया न? यार न मरे मरे डप न चरे, कॾहिं बि पोड़ा न थींदा, कॾहिं बि पोड़ा न थींदा। रणा तुमा राज थींदा, रणा तुमा लख थींदा। राणा हे मोकिलिया हा जेके साथी तूं, इन्हनि खां पुछ त सर हैदर मारे आया आहिनि जा अञा जीअरो आहे?
राणा तुम राज थींदा राणा तुम लख थींदा राणा तुम राज थींदा राणा तुम लख थींदा। हाँ जीअरो आहे या मरी वियो? तूं ॾहनि माण्हुनि जो खाधो खाईंदो आहे, तोखे त मां शीं सम्झंदो आहे शीं। हेॾो कीअं बचियो? सरदार हमलो कयो पर ख़बर कोन्हे। सही थो चवे, जेके रब रखे तंहिंखे केरु कखे। हाणे इहो कमु पाण खे करणो पवंदो परू यार, पाण खे करणो पवंदो पाण खे। तूं वञ भले, तूं फिक्र न कर, तूं वञ त ॾिस मां कीअं तो हेदर जा टुकर टुकर कयां, टुकर टुकर। राणा तुम राज थींदा तुम लख थींदा। मां वो मरियम थी भी नथी सघां जेको पंहिंजे भाउ सां भोग कंदी चर्चा कंदी। कोई मरियम आहियां, मां मरियम मां नथी थी सघां जेका ॿियो सां चर्चा कंदी, जंहिंजा अंगल खिली करे पूरा कंदा। और शादी में मिक्सी हटी दे और केड़ा याद अची आदी कुछ भी ना है। जेड़ी माल दिस तो रो रो लगी पीतस। तोखे घणा दफा समझायो तो पंजा विसाई छड़िए, सदाई रो रो लगी पई थी। खानो पंजन के विसाल ॾाढो ॾुखियो आ। अरे करे छाती तोखे मुंहिंजी ॻाल्हि सम्झ में नथी अचे या वरी अॼु तुंहिंजो मथो ख़राब थियो लॻे थो त बाठो खणो पवंदो। अरे खानो कहिड़ो मां सेजन ते वेठी आ, इन को मूंखे मारे छॾ त भलो आ। हा तोखे ज़रूर मारिया हा, पर तोखे आसान मौत न ॾींदुमि मां, तोखे त लोड़ाए लोड़ाई मारींदुमि। मूंखे पंहिंजे बाबे जो मुंहुं ॾिसण ॾे हा त छा थी आ। मां तोसां शादी का ख़ुशीअ में कोन कई हुयमि, न को मूंखे शौक़ु हो तोसां शादी करण जो। खानो हथ थी बधा, हिकु भेरो छड़ो पंजन खे मुंहुं ॾेखारण, हिकु भेरो। तूं असांजे दुश्मन जी भेण आहे भेण, तुंहिंजे सौट असांजी इज़तुनि में थो, असांजे मथां उमिरि भर जो लानताण हणियो, सॼो ॻोठ थो असांजे मथां खिले। अरे खानो करे हिकिड़ो भोगी पियो, इहो कानून काथों जो आ? ओ मुंहिंजे अबे जो कानून आहे, छा ॿुधी? तोखे मां ॾिसां थो। अॼु मां हिन खे ज़िंदा कोन छॾींदुमि जो मुंहिंजी भेण ते ईअं हथु खणे थो। इहा हिन जी एतिरी हिमत जो तो ते एतिरो ज़ुल्म पिया करनि। तूं का नंढड़ी की न आहे, तुंहिंजो भाउ मूं लाइ ज़िंदा आहे न। अॼु मां हिन जा हथ कपे छॾींदुमि। तूं केरु थींदो आहे? मुंहिंजे मुड़ुस खे मारण वारो तूं केरु थींदो आहे? मां तुंहिंजो भाउ मोलाई। तूं अॼु ईअं थी चवे मूंखे? न तूं मुंहिंजो भाउ न आहे, मरी वियो मुंहिंजो भाउ न आहे। तूं ईअं न चओ, तूं अॼु तूं परे थी। अॼु मां हिन ज़ालिम खे मां कोन छॾींदुमि।
कोने छॾींदुमि हिनखे मां तोखे चवां थी बंदूक हेठ कर मां अॼु हिनखे कोने छॾींदुमि मुंहिंजी भेण रात दी बताए ता हलियो वञदा मां चवां थी ता हलियो वञ परे त थी मां हिनखे ॾिसां अनु हथ दी बताए बस हल कर ते ता हलियो वञदा तू हलियो वञ तूं परे थी तो बस तूं ईअं न चओ तूं अॼु तूं परे थी अदा ता हलियो वञदा ता हलियो वञ मुंहिंजी भेण तूं ईअं न चओ अदा अजरक मेड़ा तोखे पोती मेड़ा अदा तू हलियो बाबा नज़र काढ मैं ॿुधाए त सयूं आख़िर थियो छा आहे बाबा तोखे घणा दफ़ा चयो अथमि तूं मूंखे इजाज़त ॾे मां हिनखे सिधो कयां तू ही खाली ॿुधाए छा करे छोरो छितो थियो ॿुधाए खणी थियो छा आहे बोला यार जो पेट फट गयो ज़मीन ते मुंहिंजे मथां अचानक सिधा कया हथ कढ साम्हूं त पुराणा पलांद कयूं पलांद या पुट तोखे ख़बर आहे त कीअं पलांदनि जा हर्ज ऐं ख़र्च थींदा आहिनि हेॾे न बंदूक मूंखे सदाईं हथ में हथियार खयूं बीठा आहियो हल हल चोरी हे त कानो आहे असांखे जान मारी दे तू हां ले अरे छोरी अरे कोन फोटो मुझे मारे हां कानो अछि या मारन पटी बस करे हाणे मिस के थी अरे आयला एफजे में को मुफ्त में न आयला हिते सजल ते विहारे तोखे तिल ते मखण खाराईंदासीं लितर हणंदासीं सम्झई जादूगर जानियड़ा अखड़न में जादू थई जादूगर जानियड़ा अखड़न में जादू थई जालिम नजरन सा मुखे दिसी सफ़ा मस्त बनायो थई दीवानी तुझी थी व्यम दीवानी तुझी थी व्यम दीवानी तुझी थी व्यम दीवानी तुझी थी व्यम जादूगर जानियड़ा अखड़न में जादू थई जादूगर जानियड़ा अखड़न में जादू थई जालिम नजरन सा मुखे दिसी सफ़ा मस्त बनायो थई दीवानी तुझी थी व्यम दीवानी तुझी थी व्यम दीवानी तुझी थी व्यम दीवानी तुझी थी व्यम तुझे नजरन सा तीर हलाई तो मौसमा बत जालम सगलाई तो मुझे दिल दाढ़ी जोर सा धड़के थी मुझे दिल दाढ़ी जोर सा धड़के थी अंदर में जड़ते बिजली कड़के थी हो ओ जादूगर जान
तुंहिंजी थी वियमि दीवानी तुंहिंजी थी वियमि दीवानी तुंहिंजी थी वियमि दीवानी तुंहिंजी थी वियमि होरा तो मुँह ते जादू क्यों मुझ मासूम दिल खे काबू क्यों अहिड़ो असर ॼण तुंहिंजो थी वियो आहे अहिड़ो असर ॼण तुंहिंजो थी वियो आहे होश मुंहिंजो ई सफ़ा उॾरी वियो आहे पोइ जादूगर जानियड़ा अखिड़िन में जादू थई जादूगर जानियड़ा अखिड़िन में जादू थई ज़ालिम नज़रन सां मूंखे ॾिसी सफ़ा मस्त बणायो थई दीवानी तुंहिंजी थी वियमि दीवानी तुंहिंजी थी वियमि दीवानी तुंहिंजी थी वियमि दीवानी तुंहिंजी थी वियमि सुहेल अलवी मुझी पारत थई हीअ दिल मुझी तोखे अमानत थई तू ई त मुंहिंजो जीवन साथी आं तू ई त मुंहिंजो जीवन साथी आं तॾहिं त दिल मां तो सालाती आहो पोइ जादूगर जानियड़ा अखिड़िन में जादू थई जादूगर जानियड़ा अखिड़िन में जादू थई ज़ालिम नज़रन सां मूंखे ॾिसी सफ़ा मस्त बणायो थई दीवानी तुंहिंजी थी वियमि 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 हुकुम क्यों नेकू सरकार हुकुम न मां अर्ज़ खणी आयो अॼु वरी सरकार मोलईअ वारनि मुंहिंजे पुट ते गोलियूं बरसायूं आहिनि सरकार मूंखे इंसाफ़ वठी ॾियो नेकू मौलाई ऐं हैदर वारनि जी एतिरी हिम्मत अड़े तूं हथियार खणी उन्हनि जी कठ छो न लॻे अड़े माण्हू मारे अची हा पोइ हिते अची हा त तोखे मञा रस छोरो चालाक हुयो भॼण में कामयाब थी वियो न त टुकर टुकर कयां सां वधीक तव्हांजो हुकुम सरकार अदा वॾा तूं हुकुम ॾे मां हिननि खे पाण हिते टंगाए खणी ईंदुमि इहो कमु मां पाण कंदुसि तव्हां नंढा आहियो असांजे कम में दख़ल अंदाज़ी तव्हांजो कमु न आहे परू तूं काथे हुई वॾेरा साईं इहा ई त मुंहिंजी बदकिस्मती आहे जो मां हुते हुयुसि कोन हुजां हानी त छड़ा लाश ई लाश ॾिसे हा कमदार तूं सुभाणे वञी सूमरा वारनि खे मुंहिंजो न्यापो ॾे त मूंसां मिली वञनि ठीक है वडेरा साईं मैं होने वेंदा एझा कम थीसी सारा गोठ देखसी वाला तूं घबराए न नेक महोदय तूं घबराए न खैर काहे कीअं चर्चो तुंहिंजो बाबा सुमर खान त कुरैस वॾे घुराया जुलण दी कर उणे
हाणे सब मूंखे घुरायो आहे ख़ैर त आहे न बाबा इहो ते आला मोलाई है न जड़ा इहो खानू बुकल कुटिया बाकायदे हथियार ता तू खड़ियास न कमदार ई न हूंदो बाबा मोलाई ये नथो करे सघे तव्हांखे का ज़रूर ग़लत फहमी थी हूंदी ज़रूर ग़लत फहमी थी आहे मोलाई ये न कंदो मथा खराब थिया तेरे मोलाई का रोज छेड़े हुन फिल्म की चीच पाई वे न जुल रही सदे आहिस्ते कमदार आहिस्ते ई पाड़े वारा पुजानी छा चवंदा मां हलां थो हलो मरा इन मौलाई वारनि जो कॾहिं खां वरी मथो ख़राब थियो आहे जो वतन सां माण्हुनि सां विढ़ंदा न रसे न ख़ुदा ॼाणे थो मूंखे हिन ॻाल्हि जी काई ख़बर कोन्हे अड़े तूं अंधो आहीं ॿोड़ो आहीं सॼे ॻोठ खे ख़बर आहे त मौलाई खानूअ जे मथां हथियार सिधो कयो आहे उनखे मारण लाइ मोलाई ॿार आहे हाणे ॼाण आहे उमर ॿार आहिनि त ॿारनि खे तो इहो सबक़ सेखारियो आहे त हथियार खणी ॻोठ में वतन घुमंदा ऐं माण्हू मारींदा वतन अॻियां ईअं कुझु बि कोन थींदो मुंहिंजे हथनि खे ॾिस मोलाई ॿार आहे हाणे ॼाण आहे हल हाणे हल हितां परेशानी जे मथां परेशानी तो आहिनि तव्हांखे केरु सम्झाए अरे तव्हांखे केतिरा दफ़ा झलियो केतिरा दफ़ा सम्झायो अथमि तेनी हरकतनि खां मुड़ी वञो पर तव्हांखे ख़ुदा सम्झाए अरे हेॾे इहो तूं खानू जे मथां हथियार थो ताणियो अरे उनखे तूं धक छो आया ना छो आया अथसि धक छो न मारे अहिड़े ज़ालिम वेसी इंसान खे मुंहिंजे साम्हूं अती मरम ते हथ पियो खणे मूंखां बर्दाश्त न थियो चाचा न थियो बर्दाश्त मूंखां मां सम्झां थो त तूं हिकु ग़ैरतमंद आहीं तुंहिंजी हर तकलीफ़ इच्छा तो बर्दाश्त करे थो पर तूं एतिरो छो नथो सम्झी हू न्याणी असांजी ज़रूर आहे न्याणी हिन सां गॾु खानूअ जो बि नंग आहे हाणे जेको कुझु कंदो खानूअ खे करणो पवंदो तूं सब्र कर पुट सब्र कर अल्लाह भली कंदो पर चाचा मूंखां बर्दाश्त नथो थिए मां छा कयां आख़िर छा कयां अरे असांखे बर्दाश्त करणो पवंदो पुट करणो पवंदो छो त असांजा घर आहिनि अरे तुंहिंजी जान ऐं मुंहिंजी जान सां गॾु कुझु जानियूं ॿियूं बि आहिनि जंहिंजी हिफ़ाज़त करणु तुंहिंजो मुंहिंजो फर्ज़ आहे सब्र कर